इन जाए। हूँ तो जाऊँ फरवा। हाँ? फरवा जाऊँ। अठे आव तो, अठे आव थोड़की। खलड़ियों रो वाटको का मेलियो बस में। हिन जाए तू थैला रा गाबा भरे। हूँ तो मैं सही कहूँ के हाँ। बावसी री मन में आई है, तो खाटू श्याम जाणा है, तो हूँ मैं करे रही हूँ तैयारी। खाटू श्याम जाए? हाँ। आज? आज नी। आज मत जा, मूं थने फेवरवा लागू। ना, आज तैयारी करूँ 2-3 दिन। बेरो ठंडा हनर बनर घणो वे। ए बेरो री हनर बनर री बुआ। हाँ, वो तो दोस्तों मौजू पड़ियो तू जको। 4-5 दाड़ा ती आज हावर हुआ। थाने लागू वे के वीडियो में की नी आवता। तो ए तो मजा पर जाता। ठोकोणा पावड़ियो माथा ती जको गटेला खादा जको तावे जाइयो। हाँ, ताव आयो तो मैंने कियो के सूरमो खा, तो सूरमो के नी खाऊं, मारे खोसी चालू वे। तो सूरमा ती हावर वे के खोसी आवे, कमेंट करे पा बतावजो। तो मूं अणीन खाटू श्याम लेन जाऊं सब दस ने दोस्तों, ठीक है? पछे वटे पहुंचे रन थाने दर्शन बीजा करावां, ठीक है? तो बोल जय नाथ जी री। जय नाथ जी। अठे गाबो बारे का काढ़े नजर। करे रही हूँ। ए, नजर पीला की। अरे, मारे मशीन माथे फिटिंग करना कोई ढीलो आती है। तो तू गाबे ही हीवे। हाँ। तो मां पैंट हीवे। पैंट मने हीवणा नी आवे, खाली मने। तो पछे केड़ा गाबा हीवे? मनक तो धोतिया रा धोतिया पा हीवे, तो पैंट हीवणा नी आवता। तैयारी कीधी है, ड्रेस और ये। तो बढ़िया थे फैशन में फरो। मैं तो यूं पा ओळखी जा। हाँ, तो रेडीमेड हीवियोड़ा घणा ही मले, मो तो हीवियोड़ा मले। ना, थारे घाघरा घणा ही मले रेडीमेड। मारा नी मलता। तो रेडीमेड मले, मतलब फिटिंग तो हुआ, हुआ, हुआ। घणो बावसी गम खाओ। हाँ, हाँ, जा लीलो नारियल पुछाड़ा। जय नाथ जी रे। जय नाथ जी। जय नाथ जी रे।